संगवारी हो, छत्तीसगढ़ के मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला म प्रधानमंत्री आवास योजना म भारी लापरवाही बरते ले 25 आवास मित्र मन के सेवा समाप्त कर दिए गए हे। उहें, जबकि 11 प्रगणक मन बर नोटिस जारी कर दिए गए हे। जिला पंचायत के सामान्य सभा म योजना मन के समीक्षा करत हुए अधिकारी मन सख्त निर्देश दिए हे कि योजना के लाभ अंतिम व्यक्ति तक पहुंचना चाहिए। अध्यक्ष यशवंती सिंह हर जिला प्रशासन के अधिकारी मन ल सरकारी योजना के लाभ गांव के अंतिम छोर तक पहुंचाए के निर्देश दिए हे। ओहर कहे कि जम्मो पात्र हितग्राही मन ल योजना के लाभ मिलना चाहिए। फेर एती अइसन नइ होए म मनेन्द्रगढ़ चिरमिरी जिला म प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के कार्यान्वयन म गंभीर लापरवाही सामने आइस, जेकर से जिला पंचायत के 25 आवास मित्र मन के सेवा समाप्त कर दिए गए। ये पूरा मामला खड़गवां जनपद पंचायत के, जेमा 14 अउ मनेन्द्रगढ़ जनपद पंचायत के 11 आवास मित्र मन ल बर्खास्त करे गए हे। एमन आवंटित ग्राम पंचायत म कार्य म लापरवाही बरते रहिस हे। एमन के प्रगति शून्य रहिस हे अउ एमन बैठक म भी अनुपस्थित रहत रहिन हे। क्षेत्रीय दौरा म घलो नी जात रहिन हे। त संगवारी हो, का ये कार्रवाई होए ले सरकारी काम म तेजी आही? कमेंट करके अपन विचार जरूर बताहू। अइसने आने खबर बर देखत रहो हमर चैनल टिहा छत्तीसगढ़।